सराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनेपति स्वस्तवयन्त्रेन्धारासर्वं पुषेमः मह्यन्नमन्तां मम देवा वैहवे ఇంకా రాదు ఫోటోస్ ఫ్లాష్ వచ్చేసి ఇందాక వచ్చినట్టు एवं यज्ञवस्पो भा बृहस्पतिर्देवाप्पान्तो यजमानं यद्धातुं उर्जचानो वैशः सर्वयगं तदस्मन्यवेवरोः तत्परक्षं सरप्रजायै हर्यस्य मुरयेन्द्रमानो वीरसोमापराधाः येन सर्वत्राग्नित्यामहबाधामेहेताम् वसवो रुद्रा आदित्या उपरिस्पतिं मोक्षं येतारामजनाचमक्रन् अर्वाञ्चमिन्द्रमवता अवामहे योधो जिद्गणजस्पयत्याः यमनो यज्ञमहेश्वरस्वास्य कुर्मो हरिवो मेधिनं त्वाम् देवीं वाचपर्यं देवास्तां विश्वरूपावसुगोधन्ति तारोमनेतोऽन्यहानादेवनागस्मावसुषयो अयं मुहूर्तसमुहूर्तोऽस्तु श्री महागणाधिपतये नमो नमः आत्मत्वा जन्मस्वाहा विद्यात्वा जन्मस्वाहा समत्वा जन्मस्वाहा शांति देशकलाय महा शांतिकलाय महा विद्याकलाय महा प्रतिष्ठाकलाय महा निमित्तकलाय महा ईशानमुद्राय नमः तस्मद्भक्ताय नमः अघोरनुयाय नमः वामदेव पुष्याय नमः सत्याय जातमोक्तये नमः जलसे नमः जजाय नमः गौचाय नमः नेत्रेभ्यो नमस्त्राय नमः ब्रह्मणे नमः विष्णवे नमः सदाशिवाय नमः पृथिव्याहमेरो भ्रष्टर्षेः सुतलं जगदः कूर्मो देवता अनन्तासना जन्मत्याधनं निधाया भूमे ध्वजा तत्तालोकास्ममेवं विष्णुनाथतां पञ्चधारयमानत्यं मनुत्रं पुरुषादनं दग्धाघनासीनो दग्धान्धारयमान प्राणभकोपा वदन्मकप्राणानायं च प्रणवश्च ब्रह्मार्थिः दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः ओम भोः ओम भवः ओम तवः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यनुषप्रवरेण्यं भट्टो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात् वामाभोज्योतिर्षोमृतं ब्रह्मभोज्भवस्सवरोन्माभवद्रविक्षेपानात्रिवर्मेत्रिवित्यर्थं समाभ्यां सुवेद्भाभरे मुहूर्ते त्रिमहाविष्णोराख्यया प्रवर्तमानस्याख्य ब्रह्मणादित्यपरार्ते शतवराहकल्पे वैवस्वतमन्मन्दरे कलियुगे मनोपाधे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतकन्ये अस्मिन् वर्तमानव्यवहारिकक्षान्त्रमानेन श्रीविश्वासनामसंवत्सरे उत्तरायणे वसन्तऋतु वैशाखमासः भोगवासे समरक्षते सवयोगे सवकर्ण एवं मनविशेषविशिष्टायां समर्पितो निर्माणो अस्य भवतो देवदेवस्य गणितानि दिव्यावतारस्यादिमुत्यान्द्रेहितस्य सकलभवनसंरक्षणविशक्षण सुक्षितमहतिरोधानानुग्रहकारकान् श्रीवारुदेकस्ते प्रियोः पाञ्चानिकदुर्यारोहण दिव्यकल्याण महोत्सवाङ्घ्यक्तेनाभ्यो नमः भ्यो नमः चौपुरोहत्यं श्रीमहाग्राज्ञाङ्घ्ये खदङ्गरणानादृङ्गे कृष्णे गन्धपुष्पाक्षतेरभ्यस्याकरस्ये विष्णोकण्ठे विष्णुसभासदाः मूले रक्तस्थितो ब्रह्मा मध्ये मातुर्नाथः कुक्षौ ददाघना सर्वे रक्तदेवामसुन्दरः सामभेदो जलमहिङ्गैः सर्वे कल्पात्मात्महर्षेभ्येनासा भवाम्
इदगं धर्मं विश्वाभूतान्याव प्राणाव आवप्रथमापोन्नमापो प्रथमावस्त्राणापो भ्राणावस्त्राणावस्त्राणावस्त्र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 ा
आवाहयामो श्री महागणाधिपतये पूजा संप्रदक्षे कारकाकुर्भोदशे नमः पूजा ज्ञान संप्रोक्षयामहे मम आत्मानं प्रोक्षयामि अंबिकापदयां भद्रकाधोदयगाणे एर्भाग्यजास्त्याय नमो नमोस्तुते गणपतिबिम्बे पुष्पमे कन्नदाय असुने ते प्रदस्तास्सक्षप्रामे अमृतं वै प्राणामृतमाभप्राणा देवयदास्तानमुपत्रैति अमुष्यश्रीविघ्नेश्वरप्राणदस्यापमुहूर्तस्मुहूर्तस्भवन्तो महन्तोर्वन्नन्तो अमुष्यश्रीविघ्नेश्वरप्राणदस्यापमुहूर्तस्मुहूर्तो अस्तोकुस्तवतऋतेः जगति चिन्नः श्रीमहागणाधिपत्यब्दागम्भीकं नमस्कृत्य अभ्यामितचेरिकुं गणेत्रार्चने विनियोगः काम् अंगुष्ठाभ्यां नमः नीञ्जत्नेभ्यां नमः जप्त्वाभ्यां नमः गुरुष्टाभ्यां गौरगणेशाभ्यां नमः गौरदृष्टाभ्यां नमः मृतजाय नमः यें सरसे स्वाहा गों सिकाये वसुडो गैं कवचायोहं गौ नेत्रत्रयाय वसुडगहस्त्राय भटो घोर्पवस्प्रवतिक्मन्दाभ्यानं सिन्दूरावस्त्रनेत्रप्रदुतरजतोमं हस्तपद्मं ददानो गन्धं भासाङ्कुतरितवलनतलविसत्बीजपौराभिरामः प्राणेन्दुख्यातमवलिकरपदपुत्रो धारकोरत्रखण्डो भोगेन्द्रे भूषितां गोजयित गणपदक्तवन्नों ग्रहाः प्रापासां प्रापरपानाः कवानाः विकृन्नः नक्षत्रो रक्तवर्णो विनायकः इत्यात्मा ओम घं गणपत्याय नमः ओम घं गणपतिमुख्ये नमः ओम घं गणपत्ये नमः इत्यभ्यच्चाकोत्थाय विष्णवे वक्रपुत्राय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् गणानां मतमेवं वाग्यवीनां विजोत्सं देवानां ब्राह्मणानां च सहस्राय नमाम्यहं नमो भगवते सकलज्ञानयातपतये सर्वविघ्ननिवारणाय महामूषकवाहनाय सशक्तिदाय ऋतुवर्वाहनाय ओम स्वाहा आवाहनास्तापनासन्निधानासन्निरोधन अवकुण्डलादिक्मन्दन भात्याचमनं दशविधसंस्कारे संस्कृत्या श्रीमहागणाधिपतये नमो नमः श्रीमहागणाधिपतये नमो नमः पादयोः प्राप्तोभ्यां हस्तयोः अच्छन्दोभ्यां मुखे आत्मन्यं धूभ्यां दरहस्तमयामि आपोष्ठा प्रजपवस्तान् बोध्ये तदातरामहेरणाय तस्माघ्यभावो यच्छयाय जन्मता आपो जयनाथमहागणाधिपतये नमो नमः हरिद्रोसान्धर्कन्नारिचेर बलोदकस्तान् भद्रङ्गेन्द्रयामदेवाः तद्रक्षेवाक्षप्रियकाः श्रीरङ्गेशे विश्वागं तद्रोमे श्री महागणाधिपतये नमो नमः सिद्धोदक्षतानोत्यामीनानां भद्रैक्षण्योत्यामी अपवित्रा समुद्रहरणाब्देनो सुयोगा पूजमानां विश्रामत्वेनो रङ्गां विश्रामतनो देवतोमा श्री महागणाधिपतये महोत्ताध्वत्ताधान्योत्यामी क्षोभिन्नोत्याभ्योपदार्थं हरिद्राग्रान्योत्यामी लग्नार्थं दिव्यस्त्रे चन्दनं समर्पयामि गन्धत्वातान्धराधर्षां नित्यपुष्टाङ्गरीषणे ईश्वरेकं सर्वभूतानां श्री महागणाधिपतये नमो नमः चन्द्राध्वत्ताधान्योत्यां श्री महागणाधिपतये नमः भक्ताय पूजया ओम सुमकाय ओम हेगंताय ओम कबलाय ओम गदगंताय ओम भद्राय ओम काय ओम राजाय ओम राजाय ओम केतय ओम राजाय भागताय विजयाय मकरंताय धोत्पन्नाय हेरबाय ओम स्कंध पूर्वजाय ओम सर्व सिद्धि प्रदायकाय नमः श्री महागणाधिपतये नमः दोढोभ्यां पूजान्धोभ्यां मनस्पत्युत्पवैधिके नानागन्ते सुसंयुताः आग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रति पुरुषतां श्री महागणाधिपतये झट्ठदुपक्रम्यन्ते पुन्दर्यामि धूपदेवादृद्धा आत्मनिं नोत्यां नैवेद्यं वोद्भवत्सवाः दत्तवत्रवरेण्यं वत्तो देवस्य हसन्त्वादित्यैर्वरुण्यामि अमृतमस्तु कृतोऽवस्तन्वसन्दाभ्यो नमां प्रार्थं गुणकण्ठनारिकेरकपलेफला कदलीवरगुणकण्ठनर्प्यावां प्राणाय स्वाहा यद्यवत्यं नोत्यावस्तो वृक्षावाद्धान्नोत्यामनोर्मनाय भगवानाथं ताम्भोलन्नोत्यां भोगे वरस्कत्कौरणाघं श्री महागणाधिपतये नमानन्दगठोरणिराजन्
इत्यर्थं पूजितो इस्त्रेर्भे सर्वे क्लेशदेशस्मै श्रीमहागणाधिपतेभ्यो वेदोक्तसुवर्णदिव्यमनुमुक्त्याभ्याक्काभ्याक्काभ्याक्कान् कालेवदक्षन्दे वरदक्षणपदेवदेवावहं बाबकर्णाहं बाबात्माबाबसं बाबाहि मार्गव्याधे भद्रनागतवत्तरञ्जितातरन्हत्तवेदरणमोहदत्ताकरण्याभावेनां रट्टो गणाधिपतेभ्यो नमः सुप्रीता सुप्रसन्नो व्रतो भवतु श्रीमहागणाधिपतिप्रसादं दर्शयामि जय महागणाधिपत्ये माता प्रसादं दर्शयामि यज्ञेन देवाः तन्मात्ममान्या सन्नतेहनाकं महिमां सन्देन्द्रमूर्ते साक्षात् दिवागणवत्तास्थानं प्रवेशयामि तस्यातु मंत्रसंवत्या प्राणायामं मन्त्राभ्याम् हिन्दुस्थानादौषधन्वृतेनां कुसमुत्यातीर्थान्याकर्ष्याबद्धोमुत्र्या दिले समस्ताभ्यामूलेन सिमतीर्थपविन्द्रिया संरक्षया अवकुण्डया अमृते कुर्या आदो ततः पुण्यहं वाचे एतो कर्तव्ये पावरे सेवे सट्टा देवता प्रतिहत्ये सोदागतमनसप्रेतम् तदा कुम्भमध्ये पञ्चकोणमुद्रान् लिखित्वा भवद्भिर्नध्यातपुण्यहं पुण्यहं वाचे वाच्युतापोमापः आपोपागतकं सर्वं अन्नपापो व्रतपावस्सम्भ्राणापो भ्राणावस्पराणावश्छन्दागुश्चाभो ज्योतिगुश्चावयोगुश्चावस्यमापदेवतापोर्भवस्वरापवं शिवा आपस्सन्दो समरसः समरस्यमस्तु ॐ अक्षतं अक्षतञ्जार्षञ्जास्तु ॐ कुमार्याः सोमन्यास्तु ॐ दक्षिणाः तस्मिन्नस्नात्पान्दो बहुतेजञ्जास्तो इडाधेव भोर्मन्यज्ञे बृहस्पतिर्धापदाने जगन्धस्ते देवासो क्षवादमर्गन्भार्मामा एकं सेद् मधुमानिष्ये मधुजनिष्ये मधुस्यामनुतें देवेभ्यो वासुध्यासिमुन्दोषेयामनुष्ये यस्तं वा देवाहुन्दो सौभागे विद्रोणं मनस्समाहिता समाहितमनसत्पाः प्रसीदन्तमन्तः प्रसन्नाः स्वाहा ताञ्जरश्चतुष्टरश्च विद्यरश्च विद्यरश्च अचलमैश्वर्यमस्त्वैषाढ्यां बहिर्देशे नैत्यां निश्चादित्ये तदस्तु शुक्राचार्यगुपदबृहस्पतिदैनैस्सरोहुपेतस्वामुपैतादित्यप्रोधाम् सर्वे ग्रहाः प्रियन्तां शाम्यन्तो पापानि शाम्यन्तो गीतया संगा कलशे सुमानवर्धन्ता शिवा अर्थवस्तुन्दो शिवा वोषधयस्तुन्दो शिवा वनस्पतयस्कन्दो शिवेस्यातमुत्रे शवकर्मण्यमग्नमित्रोत्तरा महारहरविद्रस्वर्वा सम्पदस्वर्वधो महादेव प्रीतान् भगवान् महादेवः नागपाशतनं श्रेष्ठं रत्नो कुसुतविग्रहं ससाङ्गतमलं ध्यायेद्भरणं मकरासं अस्मिन्कुम्भे भरणमावाहयामि भरणमावाहय देवताभ्योर्माध्याख्याम्येध्यान्धोप्यामवाह्यमवान्धोप्यनत्रसिंहासन्धोप्यापद्योः पाद्यन्तोत्पयामि हतयोपाद्यन्धोप्यावस्तयोः अर्जुन्दोप्याभ्य आत्मनिन्दोप्यादरधस्मयामय आपो इष्टाभ्यपवस्तान्धोप्येतुधातनं महेरणाय सज्जयवस्यमतवरस्य भागवेरुदेवभारतस्तारिङ्गमाभावोनशिकक्षयाय चक्रान् आपो जनयता जनः पन्नमोपदेताभ्योर्वसुक्षोदकस्तानन्दभक्त्याभिदत्ताभ्यो नमः मुकतमं कलसावत्सरे तो सैव पुण्यः सुपूर्णमस्तुवर्धनम् प्रीतान् भगवान् महादेवः पुण्यः कुरुते पुण्यहं भवन्तो भ्रमन्तो पुण्यः कर्मणे स्वस्ति भ्रमन्तो कृपार्जितान् अद्यास्याभ्यानवसा वसितात्रधेवं मित्रधेजिनोस्तो नो राधान्नवर्धेभ्यः वेदरदस्तेनाहरे नित्रेण वेदत्तानि जगन्तं तादेनेनेनेलोकान् अद्याभ्यान्नवर्णमोक्तेन महाध्यायामि ध्यानन्दोप्याममाहयमवहन्दोप्यानद्भद्रसमासन्दोप्यामद्योपाद्यन्दोप्यामस्तयोः अर्जुन्दोप्यां च आत्मनिन्दोप्यामि फिरहस्तपयामि वर्णमोत्तदेताभ्योर्मावत्रेक्षन्योत्पयामि अपपुत्रादुमुतरारुढाब्धेनोऽसुकाः पूजमानाः अवचन्द्रावृत्तेर्वरण्यां चित्रानो रध्नो देवसोमावर्णमोत्तदेवताभ्योर्मुत्राध्वोत्राधान्धोप्यामिभ्योर्विन्दोप्यार्थान्धोप्यामित्रार्थं लिङ्गस्त्री चन्दनं धोप्यामि गन्धद्वारान्द्रादर्शानुच्चवष्टाङ्गरीशनीं धाम्या पप्पये श्रियं देवताभ्योर्त्राध्वोत्राधान्धोप्यामि वर्णासनाय महावर्णमोत्तये नमः ध्यायामि ध्यानं धोप्यामि
नवरत्नकयुधसंवासन्नोत्पयदाभ्यो नमः पवाय देवाय सत्माय देवाय पशुपते देवानुग्रहाय देवाभ्यमात्यावाय भद्रमत्तदेताभ्यो पूजान्नोप्यां धूपमाग्रामयामि धूपमा आग्रामयामि बन्धर्षयामि धूपमात्रं शुद्ध आचमनिं समर्पयामि नैवेद्यं वाद्भवस्वाहा वर्णमोत्तदेताभ्यो नमः गन्धं पट्गन्धो बन्धे वन्नैवेद्यं वर्भस्वाभ्यो नमः कुन्तवा सत्यैर्वणजाममृतमस्तु मंत्रार्थं कदलीफलमहन्हत्यवं प्राणाय मध्यव्यवान्हत्यवृक्षवद्धाज्मन्हत्यमनान्मनाय नमः भरे ओम यच्छिद्धे विशोयता प्रदेव वर्णं प्रथमं Shangara
त्रिलोकधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया दुर्गतहारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया श्रीवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया श्रीपति शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया भवानी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया प्रजापति शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया गंगाधारा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया पन्नग भूषण शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया आपद मोचन शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया वंद्यवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया पन्नग भूषण शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया पाप विमोचन शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया वंद्यवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया वंद्यवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया नागाभरणा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया अंबिकापति शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया वंद्यवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया पाप विमोचन शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया बाललोचना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया पावनमूर्ति शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया वंद्यवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया लोक संचारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया वंद्यवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया नागाभरणा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया नाना रूपा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया नाद रूपा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया नागाभरणा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया वंद्यवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया प्रजानवासी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया पन्नगभूषण शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया बाललोचना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया पाप विमोचन शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया पशुपते शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया पावनमूर्ते शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया बाललोचना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया वंद्यवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया नागाभरणा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया नानारूपा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया प्रसादरासे शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया वंद्यवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया वंद्यवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया बाललोचना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया पावनमूर्ति शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया बाललोचना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया पन्नगभूषण शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया बाललोचना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया नानारूपा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणैया वंद्यवाहना शिवहे लिंगा भवानी शंकर
అగరబత్తి పట్టుకోండి. ఇద్దరు రెండు అయితే మర్చుకుందాం. రండి ఇది అందుకోమంటున్నాను. అదే తీసే పంపించాలి అందరికేను. నంది వాహన శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య త్రిశూలధారి శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య మూఢాధార శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య గౌరీపతే శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య గణపతి పీత శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య త్రిశూలధారి శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య నాగాభరణ శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య నాదరూప శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య త్రిశూలధారి శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య కాలలోచన శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య పన్నకభూషణ శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య పార్వతీపతే శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య పాప విమోచన శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య కాలలోచన శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య పన్నకభూషణ శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య గంగాధర శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య త్రిశూలధారి శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య. ఇలా వచ్చేసేయండి, దాంట్లో వచ్చేయండి, ఇలా వచ్చేయండి, ఇక్కడి నుంచి తిప్పుకుందాం. హర హర నమః కైలాసవాస శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య నీలకంఠ శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య మహాదేవ శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య హిమాచలపతే శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య కైలాసవాసి శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య త్రిశూలధారి శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య పన్నకభూషణ శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య పాప విమోచన శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య బాలలోచన శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య త్రిశూలధారి శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య నంది వాహన శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య త్రిశూలధారి శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య కాలలోచన శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య పన్నకభూషణ శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య పరాత్పరా శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య కాలలోచన శివ హే లింగ చుట్టూ భవాని శంకర శరణయ్య వెంటండి పాలలోచన శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య హరిపతే శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య నంది వాహన శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య నాగాభరణ శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య నానా రూప శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య నాదస్వరూప శివ హే లింగ భవాని శంకర శరణయ్య
त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या जन्मांबरधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या त्रिशूलभासा शिवधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या कालकूटहरि शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या पद्मतहता शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या पावनमूर्ति शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या पन्नगभूषण शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या योगधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या पन्नगभूषण शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या पावनमूर्ति शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या नामधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या नेत्रधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या गुरुनाथ शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या गुरुनाथ शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या नागाभरणा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या नागाभरणा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या नागाभरणा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या काललोचना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या वाहना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या राजरूपा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या कालारूपा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या नागाभरणा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या पार्वती కిషోర్ వచ్చాడా దా కిషోర్ దా పట్టుకో लिंगा भवानी शंकर शरणय्या भवानी शंकर शरणय्या भवानी शंकर शरणय्या नीलकंठा शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या नीलकंठा शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या प्रजापति शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या प्रजापति शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या निर्वाहन शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या निर्वाहन शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या नागाभरणा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या नादस्वरूपा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या नानारूपा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या काललोचना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या पन्नगभूषण शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या अपहारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या यात्राजूता शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या गंगाधारा शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या गिरिजापति शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या त्रिशूलधारी शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या पन्नगभूषण शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या काललोचना शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या शीलोकातय शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या यात्राजूता शिवहे लिंगा भवानी शंकर शरणय्या निर्वाहन शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या रुद्रा शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या कालकंठा शिवलिंगा भवानी शंकर शरणय्या भवानी शंकर शरणय्या शिवलिंगा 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 भवानी शंकर
శరణయ్య రాజ సమహే లింగ భవాని శంకర శరణయ్య భాగ సమహే లింగ భవాని శంకర శరణయ్య రాజ సమహే లింగ భవాని శంకర శరణయ్య సమహే లింగ భవాని శంకర శరణయ్య సమహే లింగ భవాని శంకర శరణయ్య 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 భోజన శుభహేలింగ భవాని శంకర శరణయ్య ధారీ శుభహేలింగ భవాని శంకర శరణయ్య